ठीक আছে মুই আর ঘর রাখুছে सौभाग्यवती हो वाह बाबा कल्याण वस्तु एक जाके को बाबा এটা করে যাচ্ছে बढ़िया बढ़िया चाल लगे हमको डाकी दिलो से तो देखा नहीं देवा ভিতরে কভার করেছে বাবা মই যাউছে ডাকি দেমি আরে মা সুমি তুই এলে যা তোর বউকে ডাকি আনবু ঠিক আছে মা যাও যা পর বউকে কই দেবি মা মুই যে লিস্ট দেইতিনি সব জুগাড় করিছি তো हां बाबा सब जुगाड़ करे रखिছে আর মুই যে কইতিনি কথাটা আর भी व्यवस्था करी बाबा मोर कोजी से गुटे कमे भुवनेश्वर 2 मास नहीं आसे और से बुढ़ा के पठे दी मोर मां घर के बिहन धान मोर लागी 2 दिन तक नहीं आसे हेले पेन काण रहला से बुढ़ा मुई मरवा दो बाबा तू चिंता नहीं करबो तू एकी पर जे काम करू छु तोर काम निश्चय सिद्धि हेबा ठीक আছে দেলি বাবা যেটা এই কথাটা কহি नहीं जानबे ये होइछन बाबा तुई कादरसी तोर बियाह हवा 3 बरस हे गले मां तोर कुले छुआ पुताटे नहीं एती लगी बाबा के डाकीचे पूजा पाठ करवा लागी बाबा पर आगल भविष्य सब जानी परसो और क्या गाना कहि रे मां बाबा के मुड़िया मार सौभाग्यवती हो अनर्था सब कथा के मूड काटी कर तुम पर सही दुछा बोली मोर उपले जहा पाई ताहा कहि चलछ से के दुनिया आनी करे मोर जीवन नबा के बसिछ अरे मोते के जे छुआ पुता ने हो जे तने खाली तुम की चिंता लागु छे मोते कोन चिंता नहीं लागबा मोते के जे छुआ पुता नहीं हो जे केभे जानबार के चेष्टा करिछ केभे हॉस्पिटल ले करी 2 पैसा खर्चा करिछ अरे मोर की हेदनी पेटर भूतन थीता बोले मो के भूमर जाती नो मो एता ठका गुनिया मोर को ठीक चिन्ह जे नहीं हेराटा के हेरा कोई पैसा ले कोई चंपट मार देबे तमे मते जीवन को मार दियो पछे मां हेले मो भूखे छोरे बिल्कुल नहीं होए तू ठीक कर चुला मां हमें तो माने दिलो हां आज बार बहाना भरी हमर का हरबल रुकली थी याने केबे कसली करना करके जवा लागे
ये जगह सब सुनु तुले खाना खराब काम कर जीती या हवा की बरस है गला न तार कुला छो पुजाटे नहीं कति लागी बाबा के डाकी जे पूजा पाठ करवा लागी छी तोते नाही लगबा छुआ पुता बाहाना करी एकी सरल निरीह टुके टुके দিব জীবন মারকে বসি দিলো তুই গুটা বাকি না লাইছে তুই গুটা রাখাছে তুই মাঝি খুলবা পিন দিবার গুটে কাল লাগালো ও দেবলা কি আছে দেখি নবি তুই সত্যি বয়া কে করি জুয়াতে গিয়ে কি দিলো इतने दिन आवाज़ करो जमीना अरे यार कुछ दिन तो भगवान ना लगे मुझे नहीं पड़ा चुप कर भाई अबे क्या इधर आप लोग का थकी क्यों होगा अरे बाबा इतनी लगी तो मैं कितने को लाइन ले चो आओ कितने को आप ले चो ये बोल बाबा चलो बोलो यार पिटे पिटे बाहर कर दे इस जगह रहता और भल नहीं से जल्दी बोलो जल्दी बोलो हां बाबा बोले से जल्दी बोलो हरिओम तत्सा असोमा ये बुढ़ा बाबा जीवन तक तुम्हार किसी नहीं हुए ये बुढ़ा बाबा रुपया तुम्हार भरोसा रखी तुम्हार मोटे भूख पड़ा ना बहुत रात पी रहा था मां चलो खावर की दो चलो बापा इटा में किया कौन छे तुई सदर बाया के उठ के आदमी घेरू की दलो आरो इदिन बाजी को तो बिता हेले इटा में किया भाई कौन छे अरे मैं नाम मैं लो अरे मौत मुझे नहीं मान ले और मैं कौन सी मैं चढ़ना Chirema, tu, ma portan chakri koru jele, kebhe tar chuti nahi no. Chua pila kutum batom kichi nahi janla. Dui dita chua ke kanthe kule chekai kori, mor din gola. Hare doi ko, enta unuste mor kopale thila. अच्छा E Rangavati, kya hela je photar hauchu? ये मानोटा तुम्हें कहो उल्टी हमसे देखो बोले था बोलगुलो का नुआ बनर कोई बाबू के गली हो ये नोटा यारी करवा पाई ये मानता पता कैसो का बोलो रंगवती तू ऐसे যাত্রা দেখা কথা শুন করি তুই তোর পরিচয় যে কাম করব ইয়াতে ছুয়া পিলা কুকুম মাটম হেলে ন জনালে তো ঘাটি হউছে দে তেরিকা বারো বছর তপস্যা মোর সবা পুরারে গলাব এ মা হেন্তা বলি ছকা ঘরদুয়ারি হেলিন ছুয়া পিলা কুকুম মাটন হেলেন দুই দিনটা ছুয়া জল জুয়া ছুয়া অছন কে খানি বলুছে তো কে পিমি বলুছে কে হকনি বলুছে তো কে মুদনি বলুছে কবার বুতা দিত ঘাটি এউছে তেরিকা বইলো রঙ্গপতি কেড়ে আস করে মই আইছিলে সে সোলা সত্যবতর পাকে রই রই মোর মুখটা উজনিয়া লাগুছে তো এ মাহেন্তা বলু চকে টিকে লাড় গেল দন্ড হেমে বলু তুলি সোলা রঙ্গ
रंगवती कहीं बोला दुनिया का सुनवान नहीं जी ये माँ नटक आज আমার বাবুর বুয়া আসবার আছে ইনু তুমি জলদি জলদি করে যাও নিহলে তমকু দেখে মতে কেকিয়া মারি মারি ইনু ফেলি দেবে মই পলাবার করে পাট নাই পায় না बोला के रुसिया তেরিকা তাসে ওইলে বললো ধরো আসিলে সসলা কনেস বলকে মই বে দেখি দেবে আরে বুড়া লোককে হেলতা বাবু যেটারে আরে মই পরে হেরে বড়টা শিল্পপতি কে চলুছে আসিলে দেখবে এ মা আসলে ন যাও না इस मारी देलारे ओए रे सोला नोटो रे काई आई तू रामोर घर के रे কথা গালা গিয়া গিয়া মোর সয়ে পর মেরি চুরি হয়ে যাইছন তো রিপোর্ট লেখাবার লাগি আসিছিলি इस मारी देलारे होए ओए तो सोना तो सोए पर मेरी चुरी है जोला थोड़ा खाना के रिपोर्ट लेके जाई वाली साई मोर घर के आइछु ये माँ मैं खाना का जो बोली मेरे कहूथुली তেরি কান জামাইরা চাষে বইলে বলো ধরো কথা গালা গিয়া গিয়া এ চোর চার মানে পাখে পাখে অছন তো চাষি দিকে দেখমি বইলি আলি বেলিয়ে তোমার ঘরের কবাদ মেলা হয়েছে ইনতে তো চোর মানে পশি দিবে বলবি মইবে পশিয়েছে ये माँ देखो तो ये टाइम भी तुम्हें संध्या कोला बागी पड़ू छे ओए सोना को कौन कर सोना ओला मुई नहीं दिला ओके ओ घर के तुई काई आसी होबे বললো গিয়া কথা গালাগে তুমি নে থেকো এতে লাগি আসিছিলে অছন জানিয়া বলি রে इस मारी देलारे ओए रे सोना मुई नहीं दिला ओके ओ घर के तुई आसी तू ओए रे सोना बोलो केते बुरा है मोर बुरा पहले छाड़ा देखो चलो मिले चला मुई नहीं दिला बोले भोग टाइम में लाई हेंता बोलू छके देखो तो तुम्हार पुलिस वाला नंबर इटा गुटे संध्या करबार काम आके बोलू छे ये तो मोटो बुढ़ा है न ताहा तुम्हें केते संध्या करछ जे इस मारी देलारे ओए लोगो তুই তাহাকে সপোর্ট করু না মারলো কিছি গড়বড় আছে ওই রে তুই তো মেলা করি মজি দেইছু নেই ঠুকবা ए मा गड़बड़ किछे नहीं न गो চাষে হইলে বললো ধরো আমি গলা করে চক্র ধরো আগর কথা গে শুনতা ক মাওবাদী এরিয়া মালকানি কেন্দ্রা এই জেলা তো চাষ ক ফের সত্যবর্ত বলিয়ার সিংহে কই দেবি করি দেবি তো চাষ করিয়ে সেন হউতুব ফটর ফটর মোর ন হউচু ফটর ফটর মারি দেলারে ওই রানোটো সে মালকানগির কথা শুনলে সে কথা নেই কোনায়া সে মালকানগির কথা কইলে মোর আগারে মুতা মারিয়া ওই আরু
ঝাড়া বাহারি আসি কইলু রঙবতী চার কথা নাই কহন বাবু লাগি লবণ মিলাচি লেবু পকে করি গরম গরম চা টিকে মনে করে আনু যা রঙবতী রে যা যা তুমি আব বলি পারি মুই আলু পকড়ি চাউল বড়া গহম বড়া কেতে প্রকার ছানি করে রখিছি যাউছে সে জলদি পারি মুই আনি করে আউছে আর হেলা নাই রঙবতী জলদি জলদি যাউছে সে আনাজি আজ্ঞা সে মালকানগিরি আর ন্যায় পটন আজ্ঞা তোমাকে জোহার করি মুড়িয়াল মারু हे प्रभु हे हरि राम कृष्ण চালো মতে আর এল্টা সান্তা কথা নাই কহেবু বুঢ়া লোক বলেব মই মজিরে মজিরে তোর ঘরকে ওউথবে আর চাল দেখবার লাগি সিনা জগালে ঔদু আজ্ঞা পুরি গিরি করি জীব চাল লাগে দেখো তো জলদি করি বাবু লাগে যে চাও মানে পকড়ি পুকড়া জলদি করি এমা যাউছে সে চাহাটা টিকে সিতলি দিয়ে দিলা তো তাকে গরম করে করে নউছে আনা এমা আর হেলুয়া নাই হন জলদি করে গরম গরম খাই যাব না আসো आज्ञा और खाना दे दे रे जाओ तेरी ना मैसी करे गरम गरम चार पकड़ी टिके खावा उठा ले रे देवा उठा ले बाबा আনগুলা কিরে পুরা করে তো গায়া সুরবাই লিছে বাবু এ বাবু যাউছে যাউছে সকালে আনো বলে মলাই গরম চা গুড়ি বড়াই করে আনো আজ যত গরমা গরম চা अरे पूरा मुहे सुंदर जी हाथे तुतला ता हजारी लागी रे मगाई तो नहीं छड़ा पूरा मुहे तो নাই মা মতে বিশ্বাস করো মা ও সুমি খাতে জানি জানি চাহাতে পকে মা মতে বিশ্বাস করো आरु का कहां मर्जी जाने लगी विचार पड़े अरे तो दौड़ दौड़ के नहीं छड़ा पूरा मर गए पीटे पीटे मार दे ना নাই মা নাই মতে ভাই কই করি तुमको ভাল লাগলা না তুমি बकवास बंद करो आज मुझे पकड़ी था वाले बोलो चल पुलिस के आगो उल्टा लगा छड़ा ही मार दे
मुई तुमके जुहार करू से हेले तुम्हें तुमको सुंदर नामा के लाज लावा हाँ सतीन भाई सुनो पालक करो अन्ना गाड़ी आली रह जो आरतीना तू संगे तो ना गया आरतीना तू संगे तो तमे तो देखुछ हमर केनता अवस्था के खने एकुली करी सबू दे देमो हमको टिके समझा तुम समझेन हमको टिके समझा दो हां मु जाने दे कते लगे चिंता करता के हम पिया और मने देखो जेता दिन तक से सब नहीं देबो ई घर के पहाड़ बड़ा दूर किता हूं संविधान का बैठ पर लगे बना है पौसी नहीं संदेह नहीं আমার ওদেরকে বৈশ্বাস ভরসা রাখো মাউসি আমি তুমি যেতে ডিমান্ড করিছ আমি সব আনি দেব মাউসি আমি সব আনি দেব বিলকুল আনি পারে মাউসি তবকো হাত চড়ছে মাউসি আমার ওদেরকে বিশ্বাস রাখো তুমি যেতে দাবি করিছ আনি দেব মাউসি মোর নানিকে টিকে কই দিও আমি টিকে দেখা করি করি চালি দিব মাউসি হয় সন্দেহ তুমি এটা নিঠুর নাই হো সন্দেহ তুমি এটা নিঠুর নাই হো আরে জিটা সঙ্গে মোর 6-7 মাস লাগলো কথা বলে भी नहीं হবার তার দুঃখ সুখ ভাল মন কিছু জানি नहीं পারলে পুয়াটা তোমার নানি নানি বলে তার না ফুটি যাচ্ছে আরে ভাই আপুটিকে দয়া করো হে মাসুমি তুই হেটা তোর মাকে দিকে বুঝারে মা और मां के तरह बुझाबी बरम तुम्हें बुझने पारबा हमरा करे बोली सुनना जो तुम सिने आनो जो तापरे बैठ करबो एंता भिखारी मान को सोनिया बाबा कोई लाभ नहीं ना आमेन भगवान मां मौसी मौसी नहीं समझ नहीं वो नानी की टिकट आकी दियो मौसी वो नानी की टिकट आकी दियो কথা है वो और चालू जो मौसी तुमको हाथ जोड़ मौसी तुम्हें ऐसे नहीं चुने हो मौसी बिल्कुल है नहीं बड़े ज्यादा दिन तक तुम नहीं देवो घर के पार दबा तो दूर को जा ये छोड़ नहीं हो संदेह ताके दिखे देखिबो अरे जनता इतनो हेंता चले जेबो दिखे कहि दियो सुबे सुबे तुम्हारे के पूछो तो माके मौसी नहीं मौसी আমার কথা দিকে দেখো মৌসি मौसी आपको আমার নানি সাথে দিকে ফেল করে দিও মৌসি ওর নানি কে ফেল করে দিও ঠিক আছে এখানে থাও কেননা ভিতর কে যাবো ভিতর কে আলে और अनुग्रह कहीं हो और नाम रखो बोलो और मोर को जो नहीं मान लो तो देखो तुम्हें चलो
তোর কপালের লেখা ভগবান করে পল্লবী করে কেতে দুঃখ সহবাকে পড়ুছে বা ননি মুড়িয়া মাগছা গো বা তোতে দেখবার লাগে মোর একটা ফুটি যাউଥିଲା রে মা তুই কেনটা হইছু রে মা মুড়ি ফল আছে গো বা ননি হা দেখ তোর ভাই আইছে তোতে দেখবার লাগে নানি ভাই নানি ভাই ভাই তুই কেন্দা আছো নানি মুড়ি ফল আছে ভাই মোর সাজ ঘরে সবে ভয় নানি মোর সাজ শ্বশুর নন্দ আর তোর ভেড়ে মোদের সবে গেতে স্নেহ মমতাকে সো মোর হাতে কে ভেপা ঢুকি ধরে রেখে মই যদি কিছু নি খালি বলে ধরো বানি করে পাস মোর সাজা মোর পুণ্য বলে ওর ঘরতে পেয়েছে সব কইছু নানি তুই সব কইছু নানি তুই কান্দুছু নানি তুই হাজিরে কহুতলু ওর সাজ করে সবে হয় সবে হয় তুই কিছু মনে করি নানি ওহো তুই কেমন কান্দুছু नहीं रे भाई इटा तो खुशी न हो তাকর নে ভান্নো মে জানে সাইলু রে মা তুই কেনটা আছু যে তোর আছে লোক কইছে মা নানি তুই ঠকুছু নানি তুই ঠকুছু তোর আখিল সব কই দউছ রে মা তুই কেনটা আছু যে ইথে লাগে মুই দাইয়া রে মা ইথে লাগে মুই দাইয়া তুই বতে যাহা পারছু গালি দে मुई कहा के गाली ने बे बाबा समुद्र मोर को पार लेखा है समुद्र से दोय मोर विचार है समुद्र से दोय मोर विचार है दुनिया की जाम है দুনিয়া
देखो भगवान दिने हेले तोर डाक सुनबे तो दिने हेले तोर विचार करबे তোর বিচার করবে রানী ওরে বাবা আমি যাও শুনো সেমানে জনতা লোক আসলে ফের জানা পাই তারা কই দেবে এ বাবু বাবা আমি চলে বাবু সেমানে জনতা লোক আসলে ফের জানা পাই তারা কই দেবে সামনে বাবু নাই নাই ওটা কালি তো ছুড়ে মা তুই মতে কালি তো ছুড়ো घड़ी आसीथिले से घड़ी गले लोग जे जी घर के आले मास मास रही थी ढेर मर जीवा हे भगवान Doida ka bicara Prabu. Doida ka bicara. Doida बुढ़ा मई के रास्ता में सफा कर देले तो वो ठीक है जाता तार को अपन मोसा खाली दिया मार के जाउची माना सवार वाले मुझे हंसने लगा और वे बुढ़ा मई के मारी देले मोर पोल वाली यार गुटी हाथ ले मोर घर पूरी गया कोई भी नहीं पता भाभी जा मम्मी कोई भी आईडिया नहीं भाभी जमा हां बेटी वो रंगा साले दिला मिले ना गोडे ऊपर पेट्रोल कबाट खापी देवा और लोग के कहमा कि निजे आत्महत्या करी ऐसा करमा नहीं रहे बहुत और नहीं बजा पैसी माँ माँ अरे बेटा राजू भुवनेश्वर में केते आसलु बेटा यहाँ पे असली माँ और उसे थोड़ा फवितर बता कहाँ डाला तार पापा हमारे सोना रुपया टंगाने खुदेले गए कहीं को तारे बेटा कान कर ले वैसी नहीं मारी बा के मना देवे वाली लागू जे किसी कथा नहीं माँ मुझे भुवनेश्वर उन्हें बढ़िया टुके ठीक कर जा बहुत बड़ धनी होते सबने बहुत सामान देवे हेले से बेटा कहां पे हेले से सबटा खूब अनर्थ कर देवा माँ तू एकदम चिंता नहीं कर बेटा तार व्यवस्था में भाभी साइलो ना क्या व्यवस्था माँ पेट्रोल ठीक ले दी बाहर माचिस मारी देबू और कबाट खापी देबा देखबू बेटी चिगरी चटकिला वही चटकी चटकी भरी जीवा
पुलिस स्टेशन ମୁଁ କେसे କାଲିରୁ ଶୁଣି ସହ କହୁଛେ ମୋର ବହୁତ ଦେହ ପେଟ୍ରୋଲ ଲାଲି କରି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଛ ଜଲ୍ଦି ଆସୁନ ଆଜ୍ଞା ଜଲ୍ଦି ଆସୁ बहुत डर लागुचे माँ मुझे बहुत डर लागुचे କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ କର ବେଟା ମୋର କିଛି ନାହିଁ হয় তোর মা যে করে হইଥିଲା তোর কাজ চিন্তা ठीक है माँ हेलो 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 पुलिस स्टेशन अपन जैसा से लाभ हो गया तो हेलो हेलो पुलिस स्टेशन अपन जल्दी जल्दी लाभ हो गया तो मैं राजू पहुंचे जल्दी जल्दी हम हो गया तो उमिर साहब के মোর বহুত সুসাইড করছ আজ্ঞা और ताको डेड बॉडी का केना আছে তুই রোনা সালে পড়ছে আজ্ঞা ठीक আছে তাহলে কেনতা করে সুসাইড করে দেহ পেট্রোল জ্বালিয়ে কি সুসাইড করিছ আজ্ঞা अच्छा देह पेट्रोल ढाली कर सुसाइड करछ আজ্ঞা ठीक আছে এথর যেবা চাও কলেক্টর यस सर তোমরা টিকে চেক করে আসলো স্যার নমস্কার তবে তবে পুরিকে ইয়াদ কে কায় আসছো মই আকাশ সাহু মোর বা বট সাহু সবিতা হচ্ছে মোর নানি আজ্ঞা ইমানে সবে যৌতুক ডিমান্ড করছিলে মোর নানি কে সেতে লাগি আনি করি ইচ্ছা আজ্ঞা 5 লক্ষ টাকা 3 ভরি সুনা আর নয়া গাড়ি अच्छा बाबू जंटा करे बड़ा सौदा है নাই আজ্ঞা এটা সব মিছ কথা এটা তো মিছ কথা আজ্ঞা नीच को था নাই আজ্ঞা ইমানে ঠকুছন ইমানে সবাই মিছি করি মোর নানি কে মারি দিছ আজ্ঞা ইমানে ঠকুছন ইমানে সবাই মিছি করি মোর নানি কে মারি দিছ হো হো যৌতুক নিয়ে আলা বলি ইমানে কেতে গুলা করছিলে अरे सब सब कहो ये बाबू का जा कौचन का सौदा है রাজু तो क्या गुरु में दर्द आ गया केवल तू ही बोली गुरु नहीं कोई आ गया केवल तू ही बोली गुरु नहीं कोई पकड़ हो गया अच्छा ऑलराइट तारे तुम्हारा तो किसी दोस्त ना नहीं हमें कौन यस सर तुम का कह रहे हो সুসাইড করেছে আর তার ডেড বডিটা রন্ধার হয়ে পড়েছে তুমি তুমি মতে ফোন করেছিল নাই নাই মানে মই আবে হট নাই মানে মুই করবে নাই মানে মুই করো তে নারী হই গিয়ে আউ গোটে নারী উপরে অত্যাচার করছ তোমাকে লাজ না লাগবে समय भी तो गोटे नारी कल के गोटे घर के बिहार है गिर जीवो तुम्हें खाओ घर लोग तुमको जो देखता हो चिंता करबे पहले तुमके कितना लगवा
पाठ पढ़ी छो एते शिक्षित लोग चौथुक लुगा पढ़ी करी निज लक्ष्मी एक स्त्री के चौथुक निर्यातना दौ छो छी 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 तुमर विवेक तुमके के बाधा नहीं दबा अबे तुम्हें चाहे कड़ा कमाई करी सोना रूपा गाड़ी किनी नहीं पारो अबे तुम्हें गुटे पुरुष न छे का पुरुष हो तमोर मन का अत्याचारी मन के कड़ा रुकड़ा सजा देवा दरकार यस सर अरेस्ट करो नानी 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 कुतले तोते मरी गला बोली करी नानी तू केंटा के बोचलो नानी যদি মোৰ সত্য নাই দিলে नानी মই মৰি যাইছিলে नानी আজ মোৰ শ্বশুৰ লাগে মই নোৱাৰি পাইছে नानी মনে যেতেবেলে মতে পেট্রোল ঢালি করে মাচিস মারি দেলে नानी মোর শ্বশুর ঘর জানিছিলে মনকর কাণ্ড দিল লাগে পারি আর মোবাইল খুলি করে মো দেখেছি রে গলে আর মই চিন্তা পরে গলি ইন্সপেক্টর ঘর পাকে সবিতা সেতে বেলে মোর পক্ষে গোট গোট করে